प्रोग्राम टाइम लाइन सां गॾु आऊं आहियां असद मुमताज़। नाज़रीन, मुल्क में महांगाई बेकाबू थींदे नज़र पई अचे। असां ॾिसूं था पिया त जॾहिं खां PTI जी हुकूमत आई आहे, ॿियनि शोबनि में उनजी कारकर्दगी भले कहिड़ी बि हुजे, महांगाई जे साम्हूं PTI हुकूमत जी तमामु तर हिकमत अमली, तमामु पॉलिसीज़ जेके आहिनि उहे असांखे गोॾा खुड़ंदे नज़र पियूं अचनि। महांगाई ईअं पियो लॻे त ॼण PTI जी हुकूमत ते कंट्रोल करे वरितो आहे। PTI जी हुकूमत महांगाई ते हिन वक़्त ताईं कंट्रोल करण में नाकाम वई आहे। जॾहिं खां PTI जी हुकूमत आई आहे त सरकारी अंगनि अखर मूजिबि 14.33% महांगाई में इज़ाफ़ो थियो आहे। न सिर्फ़ु एतिरो बल्कि गुज़िरियल हफ़्ते जी अगरि ॻाल्हि कजे त महांगाई में 1.33% इज़ाफ़ो थियो आहे। हाणे PTI जी हुकूमत आख़िर कहिड़ा सबब आहिनि जो महांगाई ते कंट्रोल नथी करे, ऐं अगरि सूरत हाल इहा बरक़रार रही त पोइ आम माण्हू जी ज़िंदगी ते उनजा कहिड़ा असर पवंदा। अॼु प्रोग्राम जे हिन हिसे में इन ते ई ॻाल्हाईंदासीं। इन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे मुल्क जे नाले वारे मुआशी माहिर जनाब डॉक्टर शाहिद हसन सिद्दीकी साहब। डॉक्टर साहब, प्रोग्राम में खुश आमदीद। जनाब बहुत शुक्रिया आपका। अरे डॉक्टर साहब, जो खुद सरकारी अदाद शुमार हैं वो बता रहे हैं कि PTI की हुकूमत के तमाम तर दावे जो महंगाई के हवाले से थे, वो तमाम के दावे धड़े के धड़े रह गए हैं। जब से PTI की हुकूमत ने इक़्तिदार संभाला है उस वक्त मुल्क में महंगाई की शरह जो थी वो 7% थी और आज 14% से ऊपर जा चुकी है। क्या समझते हैं आप, कि आपको क्या लग रहा है कि आखिर क्यों महंगाई कंट्रोल नहीं कर पा रही PTI की हुकूमत? देखिए, मैं पूरे एहतराम के साथ कह रहा हूँ, मैं आपसे मुत्तफिक नहीं हूँ कि तहरीक इंसाफ की हुकूमत महंगाई कंट्रोल करने में नाकाम हो गई है। ऐसी कोई बात नहीं है। वो कंट्रोल करना नहीं चाहते हैं, वो कंट्रोल करना ही नहीं चाहते हैं। अच्छा, मैं पूरी जिम्मेदारी से अर्ज कर रहा हूँ। उसकी वजह है, जब हुकूमत आई थी तो उन्होंने ये फैसला किया था कि पाकिस्तान के जो ताकतवर तबके हैं, जो टैक्स करने वाले हैं, जो कौमी दौलत लूटने वाले हैं, जो ज़ख़ीरा नौजी करने वाले हैं, जो है मुनाफाखोरी करते हैं, जो दौलत पाकिस्तान से लूट के बाहर बेचते हैं, उनकी सपोर्ट हासिल करनी है, उनकी मदद से जो है इक़्तिदार को बरकरार रखना है और उसको तूल देना है। तो जो पॉलिसियाँ बनाई गई हुकूमत ने भी और स्टेट बैंक ने भी, वो बिल्कुल वाज़ेह तौर पर यानी इस हद तक चले गए कि अगर कानून को तोड़ना पड़े वो भी तोड़ा उन्होंने, लेकिन ताकतवर तबकों को फ़ायदा पहुंचाया। और जब किसी को आप फ़ायदा पहुंचाएंगे ना, तो किसी न किसी की जेब से तो निकालेंगे। वो दो जेबों से निकाला, एक पाकिस्तान की मईशत और एक पाकिस्तान के आवाम की अक्सरियत। उनको उन्होंने कोशिश ही नहीं की, बल्कि उन्होंने ऐसे इक़दामात उठाए जिससे ताकतवर तबकों को फ़ायदा हो और मुल्क में महंगाई बढ़े, आवाम कुचले जाएँ और आवाम की क़ुव्वत ख़रीद कम हो। यानी आपने ये किया कि जो कौमी बचत स्कीमें हैं, बेवाओं का पैसा होता है बहबूद में, पेंशनर्स में, उनके नर्ख तक गिराने शुरू कर दिए। कभी बिजली के नर्ख बढ़ाए, कभी गैस के नर्ख बढ़ाए, कभी पेट्रोल के नर्ख बढ़ाए, और साथ में बड़े बड़े कर्जे सस्ती से सूद पे देने शुरू कर दिए कि गाड़ियाँ ख़रीद लें और गैर ज़रूरी इम्पोर्ट्स कर लें। तो आपने देखा कि प्राइम मिनिस्टर कहते हैं जी गाड़ियाँ बहुत बिक रही हैं। भाई बिकेंगी ना, जब आप सस्ते देंगे तो फिर आपकी इम्पोर्ट्स बढ़ गई। फिर आपने देखा ना कि रुपये की कदर गिर गई, उसमें बहुत से लोगों ने फ़ायदा उठाया, सट्टेबाजी भी हुई। स्टेट बैंक ने माना है कि सट्टेबाजी हुई है। तो ये खेल तमाशा चल रहा है। तो डॉक्टर साहब, आप अगर मैं गलत नहीं हूँ तो आप ये कह रहे हैं कि हुकूमत की नीयत ही नहीं है कि इस तमाम तर मामले को हल किया जाए, और ये जो ज़ख़ीरा अंदोज़ हैं, जो महंगाई बढ़ा रहे हैं, जो माफियाज हैं, उन्होंने कंट्रोल किया हुआ है हुकूमत को? नहीं, कंट्रोल नहीं किया, वो उनके साथ गले मिल लिए। हुकूमत जो है वो खुद माफिया बन गई है, एक तौर से उनके साथ गले लग गए हैं। स्टेट बैंक उनके साथ गले लग गया है। जैसे जब मैंने आपसे एक लफ्ज़ इस्तेमाल किया कि कानून तोड़ना पड़ा तो भी स्टेट बैंक ने भी तोड़ा, हुकूमत ने भी तोड़ा। तो ये कंट्रोल तो करते ही हैं। अब ये गले मिल गए हैं उनके साथ, वही मिल के हुकूमत चला रहे हैं, वही हुकूमत में आ भी गए हैं। आपने कभी वो CPEC के ख़िलाफ़ बयान देते थे, कभी कुछ करते हैं, आपके सामने, मेरे सामने है। ठीक। तो फिर डॉक्टर साहब ये 22 करोड़ आवाम, जिसमें अक्सरियत जो है वो गरीब आवाम है, निचले तबके की है और लोअर मिडिल क्लास लोग हैं, ये कहाँ जाएंगे अगर जो खुर्दनोश की 22 अक़साम की चीज़ें हैं वो आसमान को छू रही हैं, दवाओं की कीमतों में इजाफा हो रहा है, पेट्रोल जो है वो ओगरा कहती है कि आप 1 रुपया बढ़ा दें, हुकूमत 5 रुपये बढ़ा देती है। फिर ये आवाम कहाँ जाएगी अगर ये सूरत हाल रही? तो देखिए, बात ये थी कि अवाम कहाँ जाएंगे। अवाम तो जो है ना 70 साल से कहाँ जा रहे हैं, उनको एहसास है कुछ। मगर अगर आप बुरा नहीं माने तो मैं एक चीज़ और भी आपसे अर्ज कर दूँ जी। आप ये अच्छा कर रहे हैं, ये प्रोग्राम कर रहे हैं, लेकिन अगर आप 7 बजे से 12 बजे तक इलेक्ट्रॉनिक मीडिया के प्रोग्राम देखें तो वो सियासतदानों के बयान पे बहस करते रहते हैं।
کہ جی اس نے یہ کہہ دیا، پھر وہ سیاستدانوں کو بلاتے ہیں، پھر وہ آپس میں لڑنا شروع کر دیتے ہیں. مجھے یہ بتائیے، آپ نے تو یہ پروگرام کیا ہے نا، میں آپ سے پوچھنا چاہتا ہوں، آپ بیٹھے ہیں وہاں پر کہ پروگرام آتے ہیں، اس میں یہ بات ہوتی ہے کہ جی یہ ٹیکسوں کا کیا ہو رہا ہے، قرضے کتنے بڑھ رہے ہیں، غربت کتنی بڑھ رہی ہے، تعلیم کا بجٹ کتنا کم ہوا ہے، لوگ کتنے بھوکے سوتے ہیں یا بچوں کو پیٹ بھر کے کھانا نہیں کھلاتے، اور یہ فرسٹریٹ ہو کے جو بیوی بچوں کو مارتے ہیں، رات کو سوتے نہیں ہیں، بجلی چلی جاتی ہے، جب دفتر جاتے ہیں، فیکٹری میں جاتے ہیں تو ان سے کام نہیں ہوتا. یہ مسائل کہاں ڈسکس ہو رہے ہیں؟ کہ جو آپ نے ابھی کہا دوائیوں کی قیمتیں بڑھی ہیں، تو ابھی تو رپورٹ یہ ہے کہ ہمارے جو بچے ہیں 5 سال سے کم عمر کے، وہ جلدی مر جاتے ہیں، ان کو اچھی غذا نہیں ملتی، ان کا قد جو ہے عمر کے لحاظ سے کم ہے، ان کا وزن جو ہے وہ قد کے لحاظ سے کم ہے. یہ سب کو پتا ہے، لیکن کیا یہ ڈسکس ہو رہا ہے؟ ہم تو ڈسکس یہ کرتے ہیں کہ اس نے یہ کہہ دیا، اس نے اس کی ٹانگ کھینچ لی، اور اس کے بعد جو ہے سیاستدانوں کو لڑا دیا، اور اس کے بعد ریٹنگ بڑھ گئی. تو کیا کوئی ایسا بات ہوئی ہے؟ یہ آپ بالکل درست فرما رہے ہیں کہ جو ہماری ترجیحات ہیں، جو ہمیں ڈسکس کرنے چاہیے، وہ معاملات ہم ڈسکس نہیں کرتے. وہ کچھ ہماری مجبوریاں ہیں اور کچھ معاملات کچھ اور ہوتے ہیں. لیکن ڈاکٹر صاحب ایک مرتبہ پھر آتے ہیں مہنگائی کے ایشو پہ، کہ اوگرا نے کہا تھا کہ 1 روپیہ اور کچھ بڑھا دیں، حکومت نے 5 روپے بڑھا دیے، اور پھر حکومتی وزیر یہ دعویٰ کر رہے ہیں کہ آج بھی جو اس خطہ ہے اس میں پیٹرول کی قیمت پاکستان میں کم ہے، ہم نے سبسڈی دی ہوئی ہے، ہم احسان کر رہے ہیں. کیسے دیکھ رہے ہیں حکومت کے اس نیریٹو کو آپ؟ بات یہ تھی کہ جب عمران خان صاحب کنٹینر پہ یہ کہتے تھے کہ یہ میں بل جلا رہا ہوں، یہ پیٹرول بڑھ گیا ہے، میں یہ کر رہا ہوں، تو اس وقت کیا کچھ اور تھا؟ اس کے بعد کوئی تبدیلی آ گئی کہ بہت بڑی؟ ایک بات میں پوچھنا چاہتا ہوں آپ سے، وہی باتیں ہیں، یہ سب بیکار کی باتیں ہیں. بھائی آپ، ہر ملک کا اپنا ایک سسٹم ہوتا ہے. وہ تعلیم، وہ اگر پیٹرولیم لیوی کو کتنے ملک لے رہے ہیں، وہ جب کچھ کرتے ہیں، تو آپ جو پیٹرولیم لیوی لیتے ہیں تو اس کا مقصد یہ ہوتا ہے کہ تیل کے کنویں آپ کھودیں گے تاکہ ملک میں گیس نکلے، تیل نکلے. آپ تو اس پیسے سے ٹیکس کی چوری کے نقصان کو پورا کر رہے ہیں. تو میرا کہنا یہ تھا کہ اگر آپ یہ اس قسم کی جب باتیں کریں گے تو پھر میں آپ سے یہ پوچھوں کہ 71 میں جب بنگلہ دیش بنا تھا تو وہ ایک غریب علاقہ تھا، وہاں ان کی برآمدات کچھ نہیں تھی، وہ مغربی پاکستان پر گزارا کر رہے تھے. آج ان کی برآمدات ہم سے کہیں زیادہ ہیں، ان کے ریزروز ہم سے کہیں زیادہ ہیں، ان کی فی کس آمدنی ہم سے کہیں زیادہ ہے، وہ تعلیم پہ ہم سے زیادہ خرچ کر رہے ہیں، وہ صحت ہم سے زیادہ خرچ کر رہے ہیں جی ڈی پی کے تناسب سے. تو یہ کیا مقابلہ کرنا چاہ رہے ہیں آپ؟ پہلے ذرا بات تو کر لیں کہ بنگلہ دیش کے جو ریزروز ہیں، اور بنگلہ جو ہے وہ $35 ارب کو چھو رہے ہیں، آپ جو ہے نا $20 ارب کے ریزروز پہ بیٹھے ہیں جو آدھے ہیں، اور وہ بھی آپ نے قرضہ لے کے کیے ہیں. اگر میں آپ سے ایک بات بتاؤں، دیکھیں نا کہ اگر میں آپ کو پلیز، کہ 3 برسوں میں اس حکومت کے دور میں قرضوں ذمہ داریوں میں جو اضافہ ہوا ہے وہ ہے 18,000 ارب روپیہ. جی. اور آزادی کے 66 سال کے بعد 30 جون 2013 کو پاکستان میں جو مجموعی قرضے تھے وہ تھے جو ہے 16,000 ارب روپیہ. تو جو قرضے تھے 16,000 66 سال میں اکٹھے ہوئے تھے، اس سے زیادہ تو آپ نے اضافہ کر لیا. یہ ساری تباہی جو آئی ہے، یہ پیپلز پارٹی کا جو 5 سال کا دور تھا اور پی ایم ایل کا تھا، اتنے نہیں بڑے تھے. میں آپ کو بتا رہا ہوں یہ بڑے ہیں 2018 سے. لیکن چاہتا ہوں جو 18,000 ارب روپے کے قرض ہے، جی ڈاکٹر صاحب، اس کو فائدہ ہوا؟ ایک بات میں پوچھنا چاہتا ہوں جب تو یہ جو سوال پیدا ہو رہا ہے کہ جو قرضے 66 سال میں دیے تھے اس سے زیادہ تو آپ نے اضافہ کر دیا. لیکن ڈاکٹر صاحب یہ وزیر اعظم خود اور ان کے جو کیبنٹ کے ممبرز ہیں، منسٹر صاحب ہیں، منسٹر صاحب جو وہ تو ٹی وی پہ کئی بار یہ کہہ چکے ہیں کہ ہم نے قرضے اس لیے لیے ہیں کیونکہ ماضی کی حکومتوں نے قرضے بہت زیادہ لیے تھے، اب وہ قرضے اتارنے، ان کی قسط ادا کرنے کے لیے دے رہے ہیں. تو یہ کہہ رہے ہیں کہ ہم تو قسط ادا کرنے میں پورے ہیں. میں آپ سے ایک سوال کر لوں؟ جی پلیز. اگر میں نے آپ سے 1 لاکھ روپے لیا، 1 لاکھ روپے میں نے آپ سے لیا، اور 1 لاکھ روپے میں نے قرضے لے کے آپ کو ادا کر واپس دے دیا، تو میرے قرضے بڑھیں گے کیا؟ ٹھیک ہے نا؟ میں تو موٹا سا بتا، میں نے کسی سے قرضہ لے کے آپ کا 1 لاکھ روپے کا قرضہ واپس کر دیا تو قرضے تو نہیں بڑھیں گے نا. قرضے کیوں بڑھیں گے؟ کہ میں 3 لاکھ روپے لے کے 1 لاکھ روپے واپس کر رہا ہوں. میری بات بالکل واضح ہے. جی. قرضے واپس کرنے سے قرضے بڑھا نہیں کرتے. آپ نے 1 لاکھ لیا، 1 لاکھ واپس کر دیا، بات ختم ہو گئی. آپ نے 3 لاکھ روپے لے کے 1 لاکھ واپس کیا ہے. یہ بھی کہتے ہیں کہ جی آج جو تباہی آ رہی ہے اس کا جو ہے وہ اس کی ذمہ داری پچھلی حکومتوں پر ہے، پیپلز پارٹی پر ہے، پی ایم ایل پر زیادہ ہے. میں ایک سوال پوچھتا ہوں. جی. 4 مہینے میں
2.5 سال کے بعد جب یہ حکومت کو ہو چکے تھے، 3 سال ہو رہے تھے، تو جب روپے کی قدر 14 روپے گری 2.5 سال کے بعد، 3 سال کے بعد، تو اس کا پچھلے سال سے کیا تھا، حکومت سے کیا تعلق ہے؟ میں پوچھنا چاہتا ہوں. اگر ان کی کوئی خرابی تھی تو وہ اگلے 2-3 مہینے میں جب آپ نے اقتدار سنبھالا تو ہو گیا. آج جو 3 سال جب پورے ہو رہے ہیں تو 4 مہینے میں 14 روپے فی ڈالر جو گرا ہے، اس کا تعلق کس کی خرابی سے؟ ان حکومت کی یا پچھلی حکومت کی؟ ایک بات میں ہے جی. تو یہ ایک جملے کو اگر آپ پکڑ لیں تو ان کے پچھلے دعوے جو ہے نا کہ ساری تباہی ان کی تھی، ہم اس کو بھگت رہے ہیں. اچھا ڈاکٹر صاحب مہنگائی میں جو اضافہ ہو رہا ہے اس کا ایک بنیادی سبب یہ ہے کہ کیونکہ ہم آئی ایم ایف سے قرض لیتے ہیں اور پھر آئی ایم ایف کی جو شرائط ہیں وہ اتنی سخت ہوتی ہیں جس کی وجہ سے جو ہمیں ملک میں مہنگائی بڑھتے ہوئے نظر آتی ہے. آپ کو کیا لگتا ہے کہ اس مرتبہ جو پی ٹی آئی کی حکومت نے آئی ایم ایف سے قرض لیا ہے اور جو ماضی کی حکومتیں میں مسلم لیگ نون کی حکومت تھی یا پیپلز پارٹی کی حکومت تھی، ان میں بنیادی شرائط میں کیا فرق تھا کہ ان کی حکومت میں اتنی مہنگائی نہیں بڑھی تھی، پی ٹی آئی کی حکومت میں مہنگائی بہت زیادہ بڑھ چکی ہے؟ دیکھیے، پی ٹی آئی کی حکومت نے جو تباہیاں کی ہیں اس میں آئی ایم ایف کی شرائط کا کوئی دخل نہیں ہے. اچھا. یہ جو کچھ تماشا کیا ہے، جو اسٹیٹ بینک نے شروع میں جو غلطیاں کی تو وہ 6,000 ارب روپے معیشت کو نقصان پہنچایا آنے کے بعد سے. اب اسٹیٹ بینک نے کیا کیا ہے کہ 2,000 ارب روپے کا پیکج دے دیا، ٹھیک ہے نا. تو یہ اس کا وہ طاقتور طبقوں کو چلا گیا، انہوں نے گاڑیاں خریدنے شروع کر دی سستی شرح پر. پھر تعمیراتی شعبے کو آپ نے کہا جی کہ یہ پیسہ رکھ لیں، جو ہے وہ چوری کا پیسہ لگا دیں. تو یہ آئی ایم ایف کو کیوں دیکھیں، آئی ایم ایف بھی استعماری طاقتوں کے مفاد میں ان کے احکامات پر ہماری معیشت کو کمزور کرنا چاہتا ہے، یہ بات میں بالکل مانتا ہوں. لیکن یہ جو کچھ ہو رہا ہے آئی ایم ایف کی آڑ میں، یہ میں نے تو شروع میں آپ کو بتا دیا تھا کہ طاقتور طبقوں کو نوازنے کے لیے جو پالیسیاں بنائی گئی ہیں اس کی وجہ سے یہ مہنگائی تباہی آ رہی ہے. آئی ایم ایف نے کہا تھا روپے کی قدر گرا دیں. اب میں پوچھنا چاہتا ہوں، آئی ایم ایف نے کہا تھا کہ جی آپ جو ہے وہ بہبود میں معذور لوگوں کی شرح منافع جو ہے وہ گرا دیں. انہوں نے کہا تھا کیا؟ آئی ایم ایف نے کہا تھا کہ اگر آپ کا افراد زر جو ہے 14.6% تھا جنوری میں، تو آپ 7% پہ ڈسکاؤنٹ ریٹ لے آئیں. آئی ایم ایف نے کہا تھا کیا؟ میں آپ سے کہہ رہا ہوں، اب میرا جملہ سن لیجیے. انہوں نے شرح سود گرائی ہے 13.25 سے 7%. یہ تباہی کا نسخہ ہے. میں آپ سے کہہ رہا ہوں آئی ایم ایف کہے گا بڑھاؤ، آپ دیکھ لیجیے گا، آپ لکھ لیں، آئی ایم ایف بڑھوائے گا. یہ انہوں نے گرائی ہے. اب تو آئی ایم ایف کو الزام ڈالتے ہیں، اگر نہیں ہے تو آپ دیکھ لیجیے گا کہ یہ بڑھائیں گے. اچھا ڈاکٹر صاحب، جب آپ قصوروار جو اسٹیٹ بینک کو قصوروار دے رہے ہیں کہ اسٹیٹ بینک کی پالیسیز کی وجہ سے یہ حال ہوا ہے، تو اب بھلا اس کا کوئی حل، اس کو کور کیسے کیا جائے؟ جو غلطیاں ہوئی ہیں اس کو بہتر کیسے کیا جائے؟ دیکھیے، میں نے خالی حکومت نہیں کہا ہے، میں نے کہا ہے وفاقی حکومت بھی. وفاق بالکل. اور جہاں حکومتیں ہیں، خاص طور سے پنجاب میں، کے پی میں، دوسرے سندھ میں بھی انہوں نے بھی غلطیاں کی ہیں. پنجاب نے زیادہ کی ہیں جی سب سے. تو یہ جو کے پی میں، پنجاب میں جو کچھ ہوا ہے زیادہ، باقی تینوں صوبے میں بھی ہوا ہے. لیکن پنجاب وفاق نے جو خرابیاں پیدا کر دی ہیں، عوام اس کو بھگت رہے ہیں. باقی دوسرے، لیکن سندھ میں بہت خرابیاں ہیں، لیکن ان کی ریکوری بہتر ہے ٹیکسوں کی جو ہے صوبہ سندھ کی ان سے جو ہے وہ پنجاب سے، ٹھیک ہے نا. تو وہ اپنی جگہ، لیکن اس کا تعلق آئی ایم ایف سے نہیں ہے. حل کیا ہے؟ حل وہی ہے کہ جو عمران خان صاحب نے قوم سے وعدہ کیا تھا کہ میں اقتدار میں آنے کے 100 دن کے اندر 100 دن کے اندر ہر عدل انصاف پہ مبنی ٹیکسوں کی پالیسی نافذ کر دوں گا، ان وجوہات کو دور کر دوں گا جو کہ سرکولر ڈیٹ یا گردشی قرضے کو پیدا کرتے ہیں. انہوں نے اس کا الٹا کر دیا. کیوں الٹا کر دیا؟ کہ جو طاقتور طبقے ان کے ساتھ ہیں وہ نہیں ان کو کرنے دیں گے. اب آپ ہی کہیں گے میں لمبی بات کر رہا ہوں تو اس کا ثبوت پیش کر دوں. انہوں نے یہ کہا تھا کہ 100 دن کے اندر وفاق اور صوبے ہر قسم کی آمدنی پہ ٹیکس عائد کر دیں گے. اب 4 سال چل رہا ہے، نہیں کیا، اگلے سال بھی نہیں کریں گے. چل نہ کریں، صرف ایک کام کر دیں، اپنی کابینہ سے جہاں ان کے اپنے لوگ بیٹھے ہیں، یہ ریزولوشن پاس کرا دیں کہ اگلے بجٹ میں وفاق اور صوبے ہر قسم کی آمدنی پہ ٹیکس لگائیں گے. جو ہم نے 100 دن میں کہا تھا وہ ہم آخری سال میں کر دیں گے. وہ بھی نہیں کریں گے. یعنی لگانا تو بات کی بات ہے، وہ ریزولوشن کے لیے تیار نہیں ہوں گے. اب میری گزارش میں بڑی واضح کر رہا ہوں، میں تو جس کو کہتے ہیں ٹیسٹ کیس یہ ہے کہ آپ نے جن لوگوں کو کیبنٹ میں لیا ہے وہ بھی تیار نہیں ہے. عمران خان صاحب خود بھی تیار نہیں ہے. یہ بھی اس کا ثبوت دے دوں. یہ لوگ کہتے ہیں ابھی تو ان کو 3 سال ہوئے ان کے جھگڑوں میں پھنس گئے. جب کے پی میں یہ 5 سال رہے، 2013 سے 2018 تک ان کی اکثریت تھی ان میں. بالکل صحیح. اس وقت
انہوں نے تعلیم اور صحت میں وہی کیا تھا بجٹ میں, اور جو پراپرٹی ٹیکس میں اور زراعت میں جو پنجاب نے کیا تھا. ٹھیک ہے. تو انہوں نے کون سا اپنے اس پہ عمل کیا تھا؟ تو اگر اس وقت نہیں کیا, اس کا مطلب عمران خان صاحب اس وقت بھی تیار نہیں تھے, آج بھی تیار نہیں ہے, ان کی پارٹی بھی تیار نہیں. آج بھی تیار نہیں ہے. بہت بہت شکریہ ڈاکٹر شاہد حسن صدیقی صاحب ہم وقت دینے کے لیے. ناظرین نواں معاشی ماہر ڈاکٹر شاہد حسن صدیقی صاحب جو تجربو ॿुधो जेका मुल्क में महांगाई वधी आहे, जंहिं तरीक़े सां महांगाई में इज़ाफ़ो थियो आहे, डॉक्टर साहब इहो चवणु आहे त महांगाई जेका वधी आहे उन ते हुकूमत कंट्रोल न पई करे, बल्कि हुकूमत गॾु थी वई आहे उन्हनि माफ़िया सां जिन्हनि जे करे ही महांगाई में इज़ाफ़ो थिए थो पियो. हिते वठूं था प्रोग्राम में नंढी साई, ऐं साई खां पोइ प्रोग्राम में ॿीहर हाज़िर थींदासीं. नाज़रीन प्रोग्राम में हिकु दफ़ो ॿीहर अव्हां खे भली कार. ताजिकिस्तान जे दौरे ते वियल वज़ीर आज़म पाकिस्तान ताजिकिस्तान जे सदर खे यकीन ॾियारियो आहे त ताजिक ऐं पश्तून जेको छिकताण आहे उनखे घटि कयो वेंदो, ऐं अफ़गान हुकूमत में ताजिक हज़ारा ऐं उज़्बिक जेको आहे उनजो बि किरदारु जेको आहे ऐं उनजी जेका हिसेदारी आहे उन ते पिणु कमु कयो वेंदो. जेको प्रोग्राम में हिन ते ॻाल्हाईंदासीं त हाणे अफ़गानिस्तान जी जेका नई सूरत हाल ठहंदी पई अचे उन में हुकूमत जो ढांचो कहिड़ो हूंदो ऐं जेको ताजिक ऐं पश्तून जेका छिकताण आहे उनजो सबबु कहिड़ो आहे, या छिकताण हाणे कहिड़े पासे वेंदी. जॾहिं त वज़ीर आज़म पाकिस्तान ताजिक सदर खे इहो यकीन ॾियारियो आहे त इन ते असां पंहिंजो किरदारु अदा कंदासीं. इन मौज़ूअ ते ॻाल्हाइबो. हिन असांजे प्रोग्राम में जॉइन कयो आहे साबिक़ सफ़ीर जनाब GR बलोच साहब. GR बलोच साहब प्रोग्राम में ख़ुशि आमदीद सर. थैंक यू साईं. बलोच साहब सभ खां पहिरियों त असां इहो ॼाणणु चाहींदासीं त हीअ जेको ताजिक ऐं पश्तून छिकताण आहे इन जो सबबु कहिड़ो आहे, ऐं वज़ीर आज़म जॾहिं यकीन ॾियारियो आहे ताजिक जे सदर जनाब इमाम अली रहमान खे त हाणे घटि कयो वेंदो, कीअं था ॾिसो इन तमामु तर मामले खे? ॾिसो, अफ़गानिस्तान जेको आहे सो हिकिड़ो मैदान जंग रहियो आहे मुख़्तलिफ़ ताक़तनि जो. उन में रीजनल ताक़तूं बि आहिनि, आलमी ताक़तूं बि आहिनि, ऐं अनफॉर्चुनेटली बदकिस्मती सां इहे जेके इन्हनि जूं फॉल्ट लाइन हुयूं, सोशल फॉल्ट लाइन हुयूं, जेके इन्हनि जूं पाण में एथनिक, लिंग्विस्टिक ऐं जेके सेक्टेरियन डिफरेंसिस जेके हर सोसाइटी में हूंदा आहिनि, इहो तव्हांखे यादि रखणु घुरिजे त अफ़गानिस्तान हिकिड़ो मोनोलिथिक या हिकायतो मुआशिरो कोन्हे. हू हुन में तमामु घणियूं इकायूं आहिनि, ताजिक, उज़्बेक, हज़ारा, ऐं ज़ाहिर आहे जिते मल्टी एथनिक कैपेसिटी हूंदी आहे या मल्टी एथनिक सोसाइटी हूंदी आहे त उन जूं पंहिंजा हिकिड़ा मसाइल हूंदा आहिनि, तारीख़ी हूंदा आहिनि, लिंग्विस्टिक हूंदा आहिनि, इंट्रस्ट हूंदा आहिनि. लेकिन अनफॉर्चुनेटली अफ़गानिस्तान सां जीअं ॿियनि मुल्क में बि थिए पियो थो, इन्हनि तफ़ावतनि खे, इन्हनि डिफरेंसिस खे एक्सप्लॉइट कयो वियो, हिकिड़े कबीले खे ॿिए कबीले सां विड़ायो वियो. ऐं इन जी तारीख़ अॼु जी कान्हे, पर इनफैक्ट रिसेंट इहे जेके 40-50 साल हिननि जा रहिया आहिनि फॉरेन ऑक्यूपेशन जा, उन में इन ॻाल्हि खे वधीक भड़कायो वियो. ऐं मूंखे लॻे थो त उहो असरु अञा ताईं अफ़गान सोसाइटी जे अंदरि आहे. ऐं इहो ई हिकिड़ो जेको आहे सो वॾो अञा वॾी फॉल्ट लाइन आहे जेका कंहिं तरह सां कामयाबी या नाकामी जो पेश ख़ीमो थी सघे थो जेकॾहिं तालिबान इन तफ़ावतनि खे, इन्हनि डिफरेंसिस खे ऐं इन्हनि फॉल्ट लाइन्स खे क्रॉस करे अक्रॉस द बोर्ड इन्हनि ॿियनि तमामु स्टेक होल्डर खे पाण ते एतमाद कराइण में कामयाब थी था वञनि त पोइ त सही आहे. पर जेकॾहिं उनमें नाकामी थिए थी या उन खां वधीक हिकु डपु आहे मूंखे त वरी बि ॿाहिरियूं ताक़तूं जिन में इहे जेके पड़ोसी मुल्क आहिनि ऐं ॿिया जेके ख़ासि तरह जेके अफ़गानिस्तान जे अमन जा दुश्मन के ताक़तूं आहिनि. मां इहो ॿुधायां तव्हांखे, उहा असांखे ख़बर आहे, तव्हांखे बि ख़बर आहे त के ताक़तूं आहिनि जेके नथियूं चाहिनि त हींअर जेको थियो आहे अफ़गानिस्तान में, जेका डेवलपमेंट थी आहे तालिबान जे अचण जी, उहा उन्हनि खे कतई बर्दाश्त नथी थिए, पॉलिटिकली बि, जियो स्ट्रेटेजिकली बि, ऐं सभ खां वॾी ॻाल्हि आहे त आइडियोलॉजिकली त उहे ताक़तूं जेके आइडियोलॉजिकली तालिबान जे अचण खे पंहिंजे लाइ थ्रेट सम्झनि थियूं, पंहिंजे इंट्रस्ट लाइ थ्रेट सम्झनि थियूं, उहे लाज़मन इहो तफ़ावतनि खे हिक ॿिए जे ख़िलाफ़ इन्हनि खे विढ़ाईंदा. ऐं उन खां बचिणो आहे अफ़गानिस्तान खे, उन खां बचिणो आहे पाकिस्तान खे, छाकाणि जो कुझु बि ख़ुदा न ख़ास्ता कॉन्फ्लिक्ट थिए थो अफ़गानिस्तान में, उन्हनि जो लामहाला इम्पैक्ट पाकिस्तान ते थींदो. उनजो जेको ब्लो बैक आहे, उनजो जेको इम्पैक्ट आहे, उहो पाकिस्तान जे सरहदनि ऐं सरहदनि खां बियॉन्ड शहरनि ताईं पहुची थो वञे. इन लाइ असांजो इंट्रस्ट आहे ऐं इन कॉन्टेक्स्ट में मुंहिंजे ख़्याल असांजे प्राइम मिनिस्टर साहब जी
अच्छा भलोट साहब हाणे हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि कई वई, उहा ॻाल्हि हुई त ताजिक उज़्बेक ऐं हज़ारा खे जेको आहे उहो जेका नई हुकूमत ठहे पई अफ़गान हुकूमत उन में हिसेदारी ॾियारी वई। हाणे तव्हां सम्झो था पिया त अफ़गान हुकूमत इन ते को लचक जो मुज़ाहिरो कंदी, को इन हवाले सां को ऑप्शन ते गौर कंदी? हाँ, मुझे ख़्याल करणो पवंदो, इन्ही करे करणो पवंदो त छाकाणि जो तालिबान जी हुकूमत या जेको हीअं अरेंजमेंट आहे जंहिंमें उन्हनि जो फिज़िकल कंट्रोल त ज़रूरु आहे, लेकिन जेका सभ खां वॾो जेको हीअं डिलेमा आहे त लीगल लेजिटिमेसी कान्हे, इंटरनेशनल लेजिटिमेसी जेसिताईं न ईंदी तेसिताईं इकोनॉमी न हलंदी। जेकॾहिं इकोनॉमी न हलंदी त तालिबान कंट्रोल न करे सघंदा, वरी बि वॉरलॉर्ड अची वेंदा जेके मुख़्तलिफ़ मुल्कनि खां पैसा वठंदा या उन्हनि खां इंसेंटिव वठंदा, वेपन्स वठंदा, ऐं वरी ख़ुदा न ख़्वास्ता अफ़गानिस्तान पुराणे उन दौर में जंहिंमें वॉरलॉर्ड जी हुकूमत हुई, जंहिंमें नॉन स्टेट एक्टर्स जी हुई हुकूमत या उन्हनि जो कब्ज़ो हुयो मुख़्तलिफ़ जॻहनि ते, त इहे लेकिन इहा जेका सिनारियो आहे सो न सिर्फ़ु बवाइतो आहे अफ़गानिस्तान जी अंदरूनी अमन ऐं प्रॉस्पेरिटी जे लाइ, लेकिन इहो बज़ात ख़ुदि वॾो थ्रेट आहे टू द रीजनल पीस एज़ वेल एज़ द इंटरनेशनल पीस। त इन लिहाज़ सां मुंहिंजे ख़्याल सभिनी जो देयर इज़ अ कन्वर्जेंस रीजनल कंट्रीज़ आहिनि उन्हनि जो बि, तालिबान जो बि ऐं इंटरनेशनल कम्युनिटी जो, त कंहिं तरह सां बि अहिड़ी स्पेस क्रिएट न थिए जंहिंमें स्टेट जेका हीअं कंट्रोल बाय तालिबान आहे उहा कमज़ोर थी वञे ऐं उन कमज़ोरी जो या उन खला जो फ़ाइदो नॉन स्टेट एक्टर वठी वरी कार्रवाइयूं शुरू करे छॾनि थर्ड पार्टी जे ख़िलाफ़, जेका बज़ात ख़ुदि हिकिड़ो वॾो प्रॉब्लम थींदो अफ़गानिस्तान जे लाइ बि ऐं दुनिया जे लाइ बि। अच्छा डॉक्टर साहब भलोट साहब, जॾहिं अव्हां ॻाल्हि कयो था पिया त इहो हिकु मामिलो आहे उहो पोइ आलमी सतह ते बि ऐं ख़ुदि मुक़ामी सतह ते बि जेको आहे उन जो अमन जेको आहे उहो स्टेक ते लॻी सघे थो पियो। जेका तालिबान जे तर्जुमान इहा ॻाल्हि कई अथव, अगरि आलमी ताक़तूं या आलमी बिरादरी असांखे तस्लीम न कंदी त पोइ आलमी सतह ते उन्हनि खे ख़तरो थी सघे थो पियो। अव्हां छा था सम्झो त इहा स्टेटमेंट छा धमकी हुई, छा सजेशन्स हुई, इन स्टेटमेंट में छा हो? न एग्ज़ैक्टली, बल्कि आई थिंक इत्तेफ़ाक़ सां जेको प्रीएम्बल ॿधो आहे प्रिसाइसली दैट इज़ व्हाट प्रॉब्ली मां हुनखे बेनिफिट ऑफ डाउट ई ॾियणु चाहियां थो, छाकाणि जेको बेनिफिट ऑफ डाउट न ॾिबो ऐं सोचबो न पॉज़िटिवली त वाक़ई माण्हू अॻिते वधी कोन सघंदो। त मूंखे इहा ई तवक़ा आहे हिननि मां त हू हुकूमत करणु चाहिनि था वरी ऐं कम अज़ कम 5-10 साल रहणु चाहिनि था हुकूमत में या अञा वधीक। उन लाइ उनखे ख़बर आहे त लेजिटिमेसी खपे। लेजिटिमेसी लाइ ज़रूरी आहे त दुनिया उन्हनि सां ॻाल्हाए, उन्हनि खे फैसिलिटेट करे। अदरवाइज़ जीअं मूं अर्ज़ु कयो पहिरियां त अफ़गानिस्तान लाइ बि भवाइतियूं हालात थी सघनि था ऐं ख़दशा आहिनि ऐं दुनिया जे लाइ बि आहिनि। इन्ही प्रिसाइसली ॻाल्हि जे करे त नॉन स्टेट एक्टर्स वरी जेके ऑलरेडी हिते आहिनि, ईअं कोन्हे को उन्हनि जा टेक्टिकल्स आहिनि, उन्हनि जो बेसिस आहिनि, सिर्फ़ु उन्हनि खे रीग्रुप करणो आहे ऐं उन्हनि खे स्ट्रेंथन करणो आहे। द मोमेंट जेकॾहिं जंहिं वक़्तु ई ख़ुदा न ख़ास्ता तालिबान जो कंट्रोल स्टेट ते कमज़ोर पियो ऐं ख़ासि तरह जेकॾहिं इकोनॉमिक मेल्ट डाउन जे करे उन्हनि जो कंट्रोल ख़तमु थी थो वञे पियो, अवाम बेचैन थी वञे, हू सैलरीज़ न ॾेई सघिया आहिनि या पंहिंजी जेका फोर्सिस आहिनि लेजिटिमेट आर्मी ऐं पुलिस उनखे हू पघारूं न ॾेई सघिया, उन्हनि खे ऑर्गेनाइज़ न करे सघिया, त ज़ाहिर आहे हवा में त हू गवर्न न करे सघंदा। लिहाज़ा उन में छा थो थिए त पोइ उहा वैक्यूम जेका आहे सा नॉन स्टेट एक्टर उहे ऑक्युपाए कनि था। उन्हनि खे पैसा ॿाहिरां ॾियण वारा घणा अहिड़ा लेजिटिमेट आहिनि जंहिंमें ड्रग माफियाज़ आहिनि, जंहिंमें वेपन स्मगलिंग जा माण्हू आहिनि, जंहिंमें ओवरऑल स्मगलिंग जा आहिनि, ऑफ कोर्स आउट राइटली एजेंसीज़ आहिनि मुख़्तलिफ़ होस्टाइल मुल्कनि जूं जेके उन्हनि सां एक्सप्लॉइट कंदियूं आहिनि। जी जी अच्छा डॉक्टर साहब, हाणे 11 तारीख़ ते हिन हुकूमत खे उत खणणो ऐं हुकूमत जेको आहे हुकूमत जेका आहे उहा बाज़ाब्ता तौर ते इक़्तिदार संभालणो, हिन वक़्त ताईं आख़िर तव्हां छा था सम्झो त अॼु जॾहिं असां ॻाल्हायूं था पिया हफ़्तो गुज़री चुको आहे ऐं हुकूमत बाज़ाब्ता तौर ते उत छो न पई खणे, हुकूमत क्लियर छो न पई थिए? मुंहिंजी ख़्याल सभ खां पहिरीं असांजी जेका हुई प्रेस कॉन्फ्रेंस हुई हिननि जे नुमाइंदे जी जॾहिं हुकूमत कई, हुन बार बार चयो ऐं बिल्कुलु वाज़े अल्फाज़नि में चई कि हीउ असांजो इंटरम सेटअप आहे, छाकाणि जो अगेन साॻियो पॉइंट वैक्यूम न पिए रखी सघियो। 2 हफ़्ता थिया हुआ उन्हनि खे, देयर वाज़ नो गवर्नमेंट टू टॉक टू, दुनिया ॻाल्हाइण पे चाही उन्हनि सां, कंहिंसां ॻाल्हाए न, UN ह्यूमैनिटेरियन असिस्टेंस ॾियण पे चाही, कंहिंसां ॻाल्हाए न, IMF वर्ल्ड बैंक सां कंहिंखे ॻाल्हाइणो हुयो ऐं ख़ासि तरह
जेको निज़ाम हुयो हुकूमत जो, जंहिंमें करेंसी आहे, स्टेट बैंक आहे, मिनिस्ट्रीज़ आहिनि, हॉस्पिटल्स आहिनि, उन्हनि सभिनी खे हलाइण लाइ उन स्ट्रक्चर खपंदो हो। त मूंखे लॻे थो इहो प्रॉब्ली पॉज़िटिव इंडिकेशन बि थी सघे थो। मसाइल जो बि इन में निशानदही ज़रूर थिए थी, त उन्हनि खे अञा कंसेंसस डेवलप थियण में टाइम पियो लॻे। अञा ताईं ॿियनि स्टेक होल्डर्स खे ऑन बोर्ड करण में उन्हनि खे शायदि अञा टाइम पियो लॻे, अञा ताईं उहे को उन में ब्रेक थ्रू न थियो आहे। इन करे उन्हनि हुकूमत पंहिंजी हलफ़ बरदारी न खई आहे। इन जो मतिलबु इहो थियो। ऐं जेकी ॻाल्हियूं ॻाल्हियुनि जी ॻाल्हि अचे पई थी रीजनल, भुल्लर साहब, अव्हांखे छा थो लॻे केतिरो टाइम अञा केतिरो टाइम लॻंदो नई हुकूमत खे ठहण में? मतिलबु टाइम लाइन ॾियणु ॾाढो मुश्किल आहे। अफ़गानिस्तान जी एॾी सिचुएशन फ्लूइड आहे जो तव्हांखे अफ़गान हुकूमत जे बि कंहिंखां पुछो त उहो तव्हांखे न ॾेई सघंदो। मुंहिंजो इहो ख़्यालु आहे कुझु हफ़्ता कुझु महीना लॻंदा। आई थिंक सो टाइम लॻंदो, छाकाणि जो पुराणो कुझु हफ़्ता कुझु महीना, मतिलबु हिन साल जे आख़िर ताईं मामला सेटल थी वेंदा। छो इन खां जेकॾहिं हिन साल जे अंदरि न थियो त पोइ त सिचुएशन वाक़ई पोइ थी वञे, अॻिते न पई वञे। I think I would give them December ताईं इन्हनि जो को स्ट्रक्चर December 2021 जे ताईं इन्हनि खे क्लोज़ करे सॼो सिस्टम पंहिंजो ठाहे ऐं पंहिंजा सेक्शन हटाए दुनिया सां ॻाल्हाइनि। काफ़ी सारा मुल्क उन खे क़बूल करे चुका हूंदा। त इन जो मतिलबु आहे जनवरी 2022 में कि they should be fully functional as a government, as a legitimate government। ऐं जेके ज़रूरतूं आहिनि पंहिंजे मुल्क जूं, ग़रीबनि जूं, उन्हनि खे मुंहुं ॾियनि। जेको जंग जो नुक़सानु थियो आहे उनखे उन तरफ़ ध्यानु ॾियनि। जेको इंफ्रास्ट्रक्चर जो नुक़सानु थियो आहे उनखे दुबारा रीबिल्ड करणु शुरू करणु। So I think let's hope and pray। अच्छा भुल्लर साहब, चओ पिया त साल जे आख़िर ताईं मामला सेटल थींदा। हाणे जेको इंसानी हुकून वारो मामिलो आहे अफ़गानिस्तान में, हींअर जेके ख़बरूं अचनि थियूं पियूं, उनजी फुटबॉल जी टीम पाकिस्तान पहुची चुका आहे, या हिकु ॿी हवाले सां ख़बरूं अचनि पियूं यूनिवर्सिटी बंदि थियण या छोकिरियुनि जे हवाले सां, इन तमामु तर मामले खे अव्हां कीअं था ॾिसो? त हाणे दुनिया कीअं सोचींदी अफ़गानिस्तान लाइ, ऐं ख़ुदि अफ़गानिस्तान खे हाणे कीअं करिणो, छा करिणो पवंदो? ॾिसो न, हाणे इन में दुनिया खे रियलिस्टिक थियणो पवंदो। अफ़गानिस्तान एरिया जे लिहाज़ सां बि वॾो आहे ऐं उन में तमामु घणा स्ट्रैंड्स आहिनि। इहे जेके लिबरेशन वारियूं ॻाल्हियूं, लिबरेटेड मूवमेंट वारियूं ॻाल्हियूं, लिबरेटेड वुमेन वारियूं ॻाल्हियूं, इहे क़ाबिल ऐं क़ाबिल जे मज़ाफ़ात ताईं त शायदि हुजनि, लेकिन उन खां अलावा जेको अफ़गानिस्तान आहे काफ़ी पसमानदा आहे। लिहाज़ा हिकिड़े या ॿिनि शहरनि खे वठी तव्हां सॼे अफ़गानिस्तान खे पनिश कयो, उन्हनि ते सैंक्शन विझो, न ॻाल्हायो उन्हनि हुक्मराननि सां, इहा ज़्यादती थींदी। त मुंहिंजे ख़्याल थोरी घणी शायदि फ्लैक्सिबिलिटी ही बि ॾेखारींदा तालिबान, जेका हिननि ॾेखारी आहे त ठीकु आहे प्राइमरी ताईं स्कूल खोलियो, बाक़ी पोइ आहिस्ता आहिस्ता असां पाण खे बि ओपन कंदासीं, ताकी जीअं दुनिया भी असांखे क़बूल करे, लेकिन गॾोगॾु जेके उन्हनि जा कोर वैल्यूज़ या कोर उन्हनि पंहिंजा प्रोमिसिस कया आहिनि पंहिंजो पाण सां, या कोर जेको डॉक्ट्रिन आहे उन्हनि जो, उन खां मां कोन सम्झां का वरी डिविएशन थींदी उन्हनि जी, लेकिन फ्लैक्सिबिलिटी ज़रूर हूंदी। ठीकु आहे। अच्छा भुल्लर साहब, हाणे अव्हांजे प्रोग्राम में हुजण मां फ़ाइदो वठंदुसि। ऐं काल्ह जेको ॾींहुं गुज़रियो आहे पाकिस्तान में, ख़ासि करे क्रिकेट जे हवाले सां, न्यूज़ीलैंड जी टीम जेका आहे अचानक उन दौरो ख़तमु कयो ऐं उहा मुल्क खां हाणे त पंहिंजे मुल्क में रवाना बि थी विया आहिनि। हाणे न्यूज़ीलैंड जी जेका हुकूमत आहे, अॼु उनजी स्टेटमेंट आई आहे त जेको असांजो इंटेलिजेंस इतिहाद आहे, जंहिंमें अमेरिका आहे, जंहिंमें बर्तानिया आहे, जंहिंमें ऑस्ट्रेलिया आहे, जंहिंमें न्यूज़ीलैंड ऐं कैनेडा आहे, उन्हनि जी रिपोर्ट ते असां इहो दौरो जेको आहे उहो मुलतवी कयो आहे, जंहिंमें थ्रेड हाणे उहो दौरो मुलतवी थियो आहे सफ़ारतकारी जे हवाले सां, आलमी सफ़ारतकारी ते। अव्हां त उन में रहिया आहियो ऐं अव्हांजी गहरी नज़र बि आहे। सफ़ारती वारे शोबे में इन दौरे खे कीअं पियो ॾिसो वञे? छा इहो असांजो सफ़ारती लैप्स आहे? सफ़ारती हवाले सां असां कमज़ोर थिया आहियूं जो असां मामला सिधा न करे सघियासीं, अचानक दौरो कैंसिल थी वियो? न, मां कोन सम्झां त सफ़ारतकारी जो को हिन में सिलसिलो आहे। स्पोर्ट्स सफ़ारतकारी बि का हूंदी आहे, लेकिन मुंहिंजे ख़्याल में मां थोरो हुकूमत खे ज़रूरु कंहिं हद ताईं जवाबदार ठहिराईंदुसि त जीअं हुननि इन वाक़े खे हैंडल कयो। जी, मतिलबु उनखे तव्हांखे ईअं बग़ैर कंहिं एविडेंस जे कंहिं बि पार्टी खे विच में आणे ऐं सॼी हिकिड़ी एॾी वॾी कॉन्स्पिरेसी थियरी जोड़ण जे बजाए तव्हां वेही ॻाल्हायो आहे जॾहिं दौरो ख़तमु थियो, ऐं पोइ छा आहे बजाए अवामन नास में इस्तराब पैदा कराइण जी जेका अनफॉर्चुनेटली कुझु अमलदारनि हुकूमत जे कयो आहे, असल जेका हक़ीक़त हुई जेकॾहिं त
असल हक़ीक़त वाकई को क्रेडिबल थ्रेट उन्हनि खे पहुतो आहे त उहो शेयर कनि माण्हुनि सां बजाए प्रेस कॉन्फ्रेंसूं करण जी नंढी स्टेटमेंट अची वञे हा इंटीरियर मिनिस्टर जी स्पोर्ट्स मिनिस्टर जी या PM हाउस वञा अचे हा ऑफिस मां अचे हा त हीअ मामला आहिनि असां खे ॾिसूं पिया था ऐं लेकिन उन जे बजाए हिकिड़ी तमामु डिघी चौड़ी कहाणी शुरू थी वई साज़िशूं आहिनि असांजे ख़िलाफ़ ऐं इट वॉज़ लाइक अ नैरेटिव बिल्ट ऑन फिक्शन त पोइ फिक्शन में पोइ छा जेका इहा फ्रस्ट्रेशन ॾिसो था पंहिंजे मुल्क में आवाम माण्हुनि में हिकु डिस्पोर्डेंसी वरी अची वई त वरी पाकिस्तान हैज़ गॉन टू द डॉग्स उहा ॻाल्हि न थिए हा त मुंहिंजे ख़्याल हिन में कंहिं हद ताईं मीडिया मैनेजमेंट बि चई सघिजे थो हैंडलिंग ऑफ द इवेंट बि चई सघिजे थो उन में नाकामी रही आहे वॾी महिरबानी GR बलोच साहब असांखे वक़्तु ॾियण जी नाज़रीन अवां GR बलोच साहब जो अफ़गानिस्तान जे हवाले सां वज़ीर आज़म जो जेको ताजिकिस्तान जो दौरो आहे उन हवाले सां ई काल्ह जेको न्यूज़ीलैंड जी टीम पाकिस्तान मां हली वई आहे उन ते तजियो ॿुधो प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो असद मुमताज़ रिठी इजाज़त अलावाई।